नमस्कार। फेसबुक पर, इंस्टाग्राम पर अभी बड़ा सरस्वती पूजा के चंदा के लेके वीडियो वायरल चलता। तो सुनी हमहू एमे कुछ कह दी। एगो अवधू जी के कविता हो, तो रउआ एक आध महीना पहले ही पता चल जाई कि सरस्वती जी के पूजा आवे वाला बा। तो कैसे कि जब कदम कदम पर लइकन से राही के राह रोकाइल बा, तो बुझी हंस वाहिनी के पूजा सर पर आइल बा। जब जगह जगह चंदा देवे से पॉकेट के नोट ओराइल बा, तो बुझी हंस वाहिनी के पूजा माथे पर आइल बा। राही केतनो इमरजेंसी में बा, तबो नहीं बक्साइल बा, तो बुझी बिना वाली के पूजा माथे पर आइल बा। तब बुझी बिना वाली के पूजा माथे पर आइल बा। रउआ सोचम कि राह बदल के दूसर राह पर चल जाई, तो उहो राह में लइकन के कोई कोई गो दल रउआ पा जाई। तो सुनी, चंदा मांगे वाला लड़कन के प्रकार ज्यादातर में SC ST OBC के लड़का रहेला स। काहे कि फॉरवर्ड के लड़का पढ़ लिख कर नौकरी बिजनेस करी हैं कि चंदा मांगे या धर्म के झंडा ढो जाई हैं। तो जवन जवन लड़का स्कूल जाए से कतरालन स, देखले हो हम वैसने लड़का चंदा मांगे जालन स। जवन जवन लड़का स्कूल में पिछला सीट छेकावन स, वैसने वैसने लड़का देखम चंदा मांगे जालन स। जवन जवन लड़का गाँव में मन बढ़ू कहलालन स, देखले हो कम वैसने लड़का चंदा मांगे जुट जालन स। तो एकनी के देखी प्रैक्टिस बात चंदा मांगे के कैसे, तो दमदारन से गिरगिरालन स आ अब्बल पर खिसियालन स। जब देखिए कि नया बढ़िया गाड़ी घोड़ा वाला बा, तो ओकरा से मालिक दे दू 100। और वही देखिए जे कोई गरीब शरीफ पुरान कपड़ा साइकिल उकिल वाला मोटरसाइकिल वाला बा, तो कहिए जे 100 रुपया दो, देबही के पड़ी। तो दमदारन से गिरगिरालन सा, अब्बल पर खिसियालन सा, हो भाई कौनो तरिया रुपया पैसा हरली हंस, हो भाई कौनो तरिया रुपया पैसा हरली हंस। देखिए एकनी के मन में तनको डर भय नहीं खे, गाड़ी उड़ी से तनको डर भय नहीं खे। तो गाड़ी बा केतनो रेसे में धक से आगे आ जालन सा, कई जगह देख हम डर गईनी लागल कि ई कचरालन सा। कई जगह देख हम डर गईनी कि लागल कि ई कचरालन सा। तनिक तनिक से बच जाला, ई तनको नहीं डेरालन सा। एमे दोष गार्जियनों के बाटे, ई घरे तनको नहीं सेकालन सा। तो जो रही सन हमारा घर के, एकनी के कान उखड़ती हम, तुरते सब नशा उतर जाइत जब ढाई ढाई के मरती हम। तुरते सब नशा उतर जाइत जब पटक पटक के मरती हम। तो चली छोरी ई बात चली, असही चंदा जुटिया जाला आ एगो मूर्ति बिना वाली के पूजा के दिन धरा जाला। पंडित प्राण प्रतिष्ठा करा के 56 भोग लगा दी है, आ चंदा में के बाचल रुपया दक्षिणा में लेके चल दी है। तब पूजा के नाटक खत्म भइल। चली कैसे पूजा खत्म हो गई, चंदा सुला गई, पूजा खत्म हो गई। एक आगे के सुनी और दयनीय स्थिति बा। तब पूजा के नाटक खत्म भइल, मूर्ति दहवावे जालन स, हो भाई हद हो गई पापे के दारू पी पी बौरालन स। हो भाई हद हो गई पापे के दारू पी पी बौरालन स। बैठावल बा जौना टाली पर बिना वाली, फुहर फुहर गाना गावल गवावल जाई। ई सरस्वती के पूजा है कि सरस्वती जी के गाली दिहल जात। हे पंच विचार कर ई बतिया पर, एमे हमरा तनिको न बा बुझात। हे पंच विचार कर ई बतिया पर, हमरा एहमे तनिको न बा बुझात। हमरा एहमे तनिको न बा बुझात। बहुत बहुत धन्यवाद।